हिन वक़्तु जेका परफॉर्मेंस आहे असांजे अंदरि त तव्हां छा था सम्झो त अवाम पीपल्स पार्टी खे रद्द करे अव्हां खे वोट ॾींदो? इंशा ताला अलाह जे हुकुम सां, छो त अवाम हिन वक़्तु सुजाग थी चुको आहे। हीअ जेका नेट तव्हांजो सिस्टम हले थो, जेको सिस्टम कम्यूनिकेशन जो, इहो अलहमदिल्ला हर माण्हूअ खे ख़बर पइजी वई आहे त हक़ ते केरु आहे, सच ते केरु आहे, कूड़ ते केरु आहे। उनजी निशानी इमरान ख़ान आहे, जेको हिन महिल ताईं जेल में पियो आहे ऐं न विकियो आहे न झुकियो आहे। तव्हांजूं जेके आहिनि एज़ ए आगाज़ अवां गुज़िरियल 15-20 सालनि खां हिते जेका पार्लियामानी सियासत कयो था, अवाम सां जेको तव्हांजो जेको मेल जोल जो जेको रुझान आहे उहो हाउस ताईं त ठीकु आहे, पर ऑन ग्राउंड माना तव्हांजी जेका प्रेज़ेंटेशन आहे, मौजूदगी आहे, उहा तमामु घटि थी नज़र अचे। त तव्हां जेकॾहिं पार्लियामानी सियासत कंटिन्यू बि कयो था त तव्हां पंहिंजे स्ट्रगल्स खे छा था महसूसु कयो त इनखे तव्हां इनफ आहियो, काफ़ी आहिनि या अञा? न, तव्हां सही था चओ, बिल्कुलु मुंहिंजी नेग्लिजेंसी आहे। मां थोरो दूरि थी वियुसि हाणे हिन बटन जेके साल सवा जेको थियो आहे इन में, मूंखे ज़ाती पंहिंजे कारोबार जे हिसाब सां ॿाहिरि वञिणो पियो पए, पाकिस्तान खां अचिणो पियो पए, जंहिंजे करे मां थोरो बिल्कुलु मतिलबु मुंहिंजो भाउ नियाज़ी ख़ान 24 कलाक हिते हूंदो आहे, ॾुख सुख में माण्हुनि सां, दोस्तनि सां। असां अवाम परे कोन रहिया आहियूं, मां हुजां, मुंहिंजो भाउ हुजे, या किथे बि असां दुनिया जे कहिड़े बि कुंड पे हुजे, कंहिं बि दोस्त जी फ़ोन आई हूंदी, भले तालिके तव्हां पुछी सघो था। इनशा ताला असां हुनजे लाइ जेका बि असांखां थी हूंदी, जीअं कम लाइ हुन फ़ोन कई हूंदी, असां उहो करायो हूंदोसीं, न थियो हूंदो कोशिशि कई हूंदीसीं। पर असां अवाम जो हिसो आहियूं ऐं अवाम खां परे असां कॾहिं बि न आहियूं। हिते जेका मौजूदु अमन अमान जे हवाले सां सूरत हाल आहे अगरि उहा बि इंतिहाई हिकिड़ी बिगड़ियल नज़र अचे थी, ऐं जेके असांजा रिप्रेज़ेंटेटिव आहिनि, चूंडियल नुमाइंदा आहिनि, उहे इंतिज़ामी फोर्स जी जेके लॉ एंड फोर्स खे मेंटेन करण जा रिस्पॉन्सिबल आहिनि, उन्हनि जी तारीफ़ कंदे नथा थकिजनि। त अव्हां इन हवाले तां छा था महसूसु कयो? ॾिसो, तव्हां जेका ॻाल्हि था कयो, असांजो जेको ख़ासि करे शिकारपुर ज़िलो आहे या वरी हुन में गड़ियासीं जेको तालको आहे, हे वस्ट में वस्ट जेको अमन अमान जे हिसाब में ख़राबु आहे तमामु। जेको आहे त पुलिस खे तव्हां फ्री हैंड छॾंदव त पुलिस कमु कंदी न। असांजी हिते तक़रीबन जेके बि आहियूं नुमाइंदा जेके सम्झूं, पाण अवामी नुमाइंदा पाण सम्झूं था, त उहो कंहिं न कंहिं तरीक़े सां कंहिंसां न कंहिंसां सड़ियल आहे। मतिलबु त असां जॾहिं पुलिस खे फ्री हैंड छॾंदासीं त पुलिस कमु कंदी न साईं, अमन अमान बि थींदो, का बि शइ थींदी। हिते मुदाख़त एतिरी आहे जो थाणनि ते, जो मुंहिंजे ख़्याल में पुलिस वारनि जो एस एच ओ वीचारी घटि हलंदी आहे, बनिस्बत ॿियनि माण्हुनि जी हलंदी आहे। जेके जे एस एच ओ ते उहे मुक़ररु कराईंदा त पोइ एस एच ओ छा कंदा, ख़बर पाण खे त तव्हां असां हिसो आहियूं हिनजो, पंहिंजो हिन अवाम, उहो बि असां बि असां बि उन्हनि में आहियूं। बसि हो जे मां चवां त पहिरियों पंजुअ जो पेट, पोइ पंजुअ जा ॿार। बसि ऐं अवाम खां अपील इहा आहे त हक़ ऐं सच जे साथ ॾियो, हाणे हुन मां निकिरी अचो अंधेरे मां ऐं पंहिंजे बचनि ते हिननि ते रहम कयो। सो तव्हांजो इहो मुक़दरु न आहे सिंधी क़ौम जो त कंहिं वॾेरे वटि वञो बि तव्हां पहिरें पओ, ऐं जे वॾेरो तव्हां वटि अचे बि तव्हां पहिरें पओ। तव्हांजी ज़िंदगी छो पहिरें पवण में गुज़ारिजी वञे। मूंखे ॾाढो अफ़सोस थो थिए हिन शइ जो। पढ़ियल लिखियल माण्हू हिन वक़्तु नौजवान तमामु घणो आहे असां वटि, घटि में घटि पढ़ियल लिखियल माण्हू हिकिड़ो फ़ैसिलो करे, जेके नौजवान आहिनि, त हक़ ऐं सच जे साथ ॾियो ऐं हिन पुराणो जेको फ़रसूदा निज़ाम आहे इन ख़तमु कयो, इमरान ख़ान जे राह में गॾु थियो असां सां। वॾी महिरबानी आगा साहब, तव्हां असांखे पंहिंजूं क़ीमती घड़ियूं ॾिनियूं। नाज़रीन, ही आगा इम्तियाज़ ख़ान बाबर साहब आहिनि, जेके PTI जा हिन वक़्तु पार्लियामानी हितां जा अॻुवाण बि आहिनि, पार्लियामानी सियासत कनि था। ऐं मौजूदा जेका हाणे ज़िमनी इलेक्शन आहे 14 डिसंबर ते ऐलानियल, उन में PTI जा जेके कैंडिडेट आहिनि। वरी इनशा ताला कंहिं नेक्स्ट मौक़े ते हाणे जून ते वरी सरगर्मियूं हलंदियूं। अगर साहब, तव्हां सां मुलाक़ात थींदी। थैंक यू, वेलकम कमांडो साहब।